वगड़ खां रिपोर्ट करे रहियो आहे सरदार अहमद सुमरो। वगड़ मुहतसिब आला लाड़काणो रीजन अली अकबर जागराणी अॼु ओचितो वगड़ जे ZA भुट्टो गवर्नमेंट बॉयज़ हायर सेकेंडरी स्कूल जो दौरो कयो। उन मौक़े ते स्कूल जे उस्तादनि पारां ब्रीफिंग ॾिनी वई ऐं स्कूल में सहूलियतुनि जी खोट बाबति आगाह कयो। गरजाणी में इंजीनियर सैफुल्ला अब्बासी, वर्क्स एंड सर्विसेज वाइस प्रिंसिपल हिम्मत अली लाशारी ऐं SDO अब्दुल अज़ीज़ मुगैरी पिणु मौजूदु हुआ। मुहतसिब आला लाड़काणो अली अकबर जागराणी जो ही दौरो स्कूल जे इंतिज़ामिया, तालीमी ऐं वर्क्स एंड सर्विसेज खाते तरफ़ां रहियल कम जे मामले ते हुयो। उन मौक़े ते मुहतसिब आला लाड़काणो अली अकबर जागराणी मीडिया सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त स्कूल में सहूलियतुनि जी खोट बाबति मूंखे आगाह कयो वियो। मां फौरी तौर ते नोटिस वठी करे पाण स्कूल पहुतो आहियां ऐं समूरी बिल्डिंग विज़िट कई। स्कूल जे अंदरि ब्लॉक न हुजण करे उस्तादनि शागिर्दनि खे जेका तकलीफ़ थी पई उहो मूं उन्हनि जे हल लाइ पब्लिक हेल्थ जे ऑफिसरनि खे हुकुम कयो त स्कूल जे चौदीवारी अंदरि मुकमल प्योर ब्लॉक लॻायो वञे, जेको कमु पंहिंजी मौजूदगीअ में ई मुकमल कराए छॾियो। उस्तादनि शागिर्दनि खे मुकमल सहूलियत ॾियणु असांजी ज़िम्मेवारी आहे। मुंहिंजी उहा ई कोशिशि आहे त मां सॼे रीजन में कमु कराए अवाम खे रिलीफ फ़राहम कयां। स्कूल जे उस्तादनि शागिर्दनि पारां मुहतसिब आला लाड़काणो रीजन अली अकबर जागराणी जो शुक्रियो मञींदे चयो त असांजी तकलीफ़ जे मुहतसिब आला फौरी नोटिस वठी सहूलियतूं फ़राहम कयूं आहिनि।